हे भगवान, हमें काम निवड़ियो, हमें जाइने हुई जाऊं, थाकी खड़ी वेगी मैं तो। अबे जीवड़ा थाका विया तो अठे कने केवो, अठे हावरो है, अठे पीर थोड़ी है जको मम्मी ने पोको, मम्मी थाकी घणी वेगी। तो मम्मी तो कह दे, बेटा थाकी वेगी तो बैठ जा, मैं पो करूं। वो फोन बोले न, अतरो मोड़ो कनो फोन आयो? हेलो, हाँ चिंकी बोल। अरे जीजी, तू कोई कर रही है? अरे चिंकी, थारे कोई वियो, तू यूं कर बोले रही है? अरे दीदी, तने कोई बताऊं, तू कदी आई? अरे चिंकी, तू पहला कह तो खरी, हुलो वियो कोई? अरे दीदी, मम्मी रो हाथ भाग गयो है, जेको मम्मी ने हॉस्पिटल लेने गया, तू कणे आई घरे? हैं? कोई बात करे? अरे चिंकी, यूं कीकर मम्मी रो हाथ भागो? अरे जीजी, कोई केवो है, मम्मी हवेर ती उठी ने वाड़ा में गी गाय रो दूध काढ़ा ने, हैं, दूध काढ़ती काढ़ती गाय लात ठोकी, जको हाथ फ्रैक्चर वे गयो। पछे मम्मी ने सपको ने लेगी। अरे चिंकी, यूं कीकर गाय लात ठोकी है? अरे अपोरी गाय तो अतरी हुदी है, ने वा लात कीकर ठोक दी? अरे कदी तो नी ठोके, हैं? कतरा सालों हूँ अपोरी गाय रेवे री है। अरे जीजी, अतरा सालों हूँ रेवे, को ठा कोई वियो वने गाय रे जको बसीड़ बसीड़ लात ठोकी जको मम्मी रे तो हाथ ही भाग गयो ने कमर ही घणी दुखे री है ने जको उठे ने हालीज तो ही कोनी। जको गाड़ी बुलाई पछे मम्मी ने हॉस्पिटल लेगी ने काकी हाथे गी ने पापा ने हेंग गया। जको जाता जाता मने कियो कि तू जीजी रे फोन करजे, जको वे आई जाई अठे जीजी, तने तो ठा है जीजी, अबे तू आए जणी हेंग घरो कोम भाई। अरे हाँ हाँ सनकी, तू रो मती, तू चुप रे। अरे अबार आऊं नी तो मां सासू जी ने पूछ ने मैं आऊं री हूँ। अरे जीजी, तू वेगी आई जे, मैं थारी वाट जोऊं री हूँ। अरे हाँ हाँ सनकी, मैं आई जाऊं। अरे सनकी, तने ठा है, अरे मने आयो ने तो अबे 2 दिन विया। मने नी लागे मार सासू जी अपां फांसी भेज दे हेंग दन हेंग दन। अरे जीजी, तने तो ठा ईस है, घरो काम कुण करी? मने तो कोई काम करनो ही नी आवे। तने तो आवणो ही पड़ी। थार सासू जी नी मेले, तू जिया जी ने पूछ ने आई जीजे, बाकी आई जणीस वई। हैं, हाल तो रोटी नी बणी है, रोटी कुण बणावे? वे तो हेंग हॉस्पिटल गया ने, तू आए जण रोटी बणाए जण रोटी खाओ। हाँ, हाँ, अबार आऊं। ए भाई, केड़ी जीव ने देण वी, हैं? अरे, बेटा हुता घरे वेगी। मम्मी रो हाथ भाग्यो ने मने तो जावणो ईज पड़ी। ने मने नी लागे के सासू जी भेजे मने। अरे, कोई वियो यूं मारो नी, वलका विन की बेटा हो। अरे, कोई बताऊं, कोई के जेड़ी बात कोनी है। अरे, तो बतावे नी, वियो कोई है, हैं? अब मने तो तू बताए जणीस ठा पड़ी, मैं कोई है देव जी वियो कोनी। जको ऑटोमेटिक थारो मैं हेंग सेरो देख ने ठा पाड़ दूं थारे कोई वियो के। कोई तकलीफ है, कोई दुखे? अरे तकलीफ मारे कोनी, मारे कोई नी दुखे। अरे मारे पीर में तकलीफ वेगी, कने केवू अबे? अरे तू झट झट बताई दे हासी हासी बात, हैं? अरे मने डिबो पो सड़ियो, वियो कोई है थारे, कोई वियो थारे पीर में एड़ो? अरे मारी मम्मी रे हाथ भाग गयो। हैं? कोई बात करे? हाथ भाग गयो? किधर भाग गयो यूं हाथ? कटे जावता गाड़ी माथे? अरे जण तो मैं जाऊं के होरो जी ने अतरा हमजाई ने आऊं कि अरे बुड्ढे गाले अतरी गाड़ियों मती हलावो, हैं? कटी जाणो वे तो वो गाड़ी रो हॉर्न लगायो ने एक गया। अरे थे बात तो पूरी हणो मारी, हैं? अरे गाड़ी माथे कटी नी जावता, मारी बाई उठी हवेर ती ने गाय रो दूध काढ़न जावता, गाय लात मेली जको हाथ फ्रैक्चर वे गयो। अरे जको मारी बहन वा फोन कीधो के जीजी थने आवणो पड़ी। अरे थने तो ठा ईस है के घर में मोटी मैं ही सूं, हैं? तो घर तो हमालणो पड़ी। अमे मम्मी ने तो हॉस्पिटल ले गया, काकी सा हाथे गया, मां पापा हाथे गया, नैनक्या दोई भाई बहन वे घरे, वे तो रोटी नी खाधी, रोवे रिया है, मैं वणो रो कोई करूं? अरे मने नी लागे के सासू जी अम्मा ने फांसी भेजे। हमें कोई करूं, मने कोई समझ में नी आवे, हैं? अरे मने सासू जी पीर भेजेला कोनी हमें हेंग दन। अरे थे एक बार सुप सुप होसो नी यूं, हैं? मम्मी क्यों नी मेली? मम्मी तो मेल दे, हैं? ठा है, घर में अबकी पड़े, जण हाज मौत में कोम नी आवे, जण कदी कोम आवे? अरे थे सासू जी ने जाणो कोनी, हैं? अरे अतरा साल विया मैं भेळी रहूं, जको मैं हेंग जाणूं अच्छी तरह के वे केड़ा है। अरे मने नी लागे के वे पीर जावा वास्ते हुंकारो भरी। अरे हमें तो मैं पीर जाइन आई, 2 दिन विया। अरे हमें मैं फांसो जावा रो केवूं तो सासू जी मरियो ही हुंकारो नी भरे। अरे मैं थने कोई कियो, हैं? अरे तू सुप सुप होस। अरे तू पहले ही होस दियो कि सासू जी मने भेजेला कोनी। अरे मैं केवूं, मैं मारी माँ ने अच्छी तरह जाणूं, जरूर भेजेला। तू जाइने एक बार बात तो कर। वाह, ठीक है, हमें थे अतरो को रिया हो तो मैं जाऊँ सासू जी ने बात करूँ, बाकी मने नी लागे कि वे मने भेजी। अरे थने कतरे वाला कह दियो, हैं? अरे तू सुप सुप होस, हैं? जाइने बात तो कर। भेजी नी भेजी तो मैं उन्होंने कोई न कोई केवूं, उन्होंने हमजाऊं। तू एक बार बात कर, तू पहले बात नी करी, जण मैं जाइने कह दूं, जण पछे कई लुगाई रे भरमायोड़ो भेजियो जको, आ लुगाई कह जो करे ने, जण एक बार तू ही जाइने पहले बात कर। हाँ, हाँ, मैं ही जाऊँ, बात करूँ। सासू जी, ओ सासू जी। अरे, कोई वेगो है, हैं? ये मुंडो लटकाइन कीकर आया हो? अरे सासू जी, कोई केवूं, मारा बीरियो माथे जबरी विपता आई। क्यों, कोई विपता आई? था दादी बीमार हता जो गया परा? अरे सासू जी, दादी तो नी गया। अरे दादी तो पा गया वे, तो वे तो नीतर ही भुगते रिया है, 4 साल विया मौसा में हुता है। दादी तो नी, मारी मम्मी। अरे बीनणी, कोई बात करे, हैं? अरे, थारी मम्मी रे वेवण जी रे कोई वेगो, हैं? वे गया परा? ए भगवान, हैं? अरे, हाउजी तो मौसा में हुता, ने बीनणी कीकर गी? कोई वे बीमार रहता, हैं? कोई हुणियो ही कोनी ने, यूं अचानक कोई वेगो? अरे सासू जी, थुथकी नोखो मुंडा माई थी, हैं? अरे मारी मम्मी ने कटे जवाड़ो हो। अरे भगवान, मारे तो माँ घणी सीजे। अरे मैं तो कहूँ सांवरिया सेठ, भगवान मारी मम्मी री 1000 वर उम्र करजो। अरे मारी मम्मी रे हाथ फ्रैक्चर वे गयो। देखो हॉस्पिटल गई है मारी मम्मी तो। अरे सासू जी, हाल तो मारा दो बहन भी कंवारा बैठा हैं, केड़ी बात करो? अरे बीनणी, तो थू अतरी आडी डोडी, आडी डोडी यूं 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 बोले, जणे सीधो सीधो इस कह दे, मारी मम्मी रो हाथ फ्रैक्चर वियो। हैं? ने यूं कीकर वियो हाथ फ्रैक्चर? कोई कीधो? कटी गया था गाड़ी माथे बेने? अरे सासू जी, कटी नी गया, मार मम्मी पापा बापड़ा। अरे मार मम्मी रोज दूध कढ़ान जाए जो दूध कढ़ान गी सुबह सुबह। हैं? गाय रे को ठा कोई वियो जको लात ठोकी, दो तीन लात ठोक दी मार मम्मी रे। कमर ही दुखे री है, ने हाथ पूरो फ्रैक्चर वे गयो जको हाथ रे तो ऑपरेशन वई। जको मारी काकी ने माँ पापा ने सबको ने लेने गया, जको मने तो जाणो पड़ी। वटे मारी बहन रो फोन आयो कि जीजी घरे कोई कोनी, काम कुण करे, रोटी करे कुण? जको सासू जी थे केवो तो मने में पीर जाणो। अरे मारी माँ रे बापड़ी रे घणी जीव ने देण हुई, आ काला मुंडा री गाय जको लात एड़ी ठोकी जको। अबे कोई करूँ सासू जी, अबे थोने केवूं कि मने थोड़ा दन वास्ते पीर भेज दो। मारे घर में तो मैं ही काम करन वाली, कुण करी वटे? अरे बीनणी, थारा कोई हिया गांव गया, हैं? अरे थने पीर आयो ने तो दन स्यार ही नी व्या, ने तू पासी पीर जावा रो नाम ले। अरे सासू जी, जाऊं कोनी, मने जाणो पड़े रियो है, हैं? अरे मैं तो कहूँ एक महीनो पूरी भेज दो मां मम्मी री सेवा कराने। अरे बीनणी, तू कोई केवे री है, हैं? एक महीना वास्ते पीर जाई। अरे, अमे टाबरों स्कूल खोली धके, हैं? टाबरों स्कूल कुण मेली? कुण एना टिप्पण करी ने, कुण एना सोटी सटका करी ने, हैं? माहू मारे अतरो कोई साटी कुटो वे कोनी। नी, अबे जे गया परा, अमे पीर में अतरो जीव घालो मती, अमे हावरा में रो ने हावरा रो काम करो। अरे हो सासू जी, थे को जको बात सही है। अरे थो अतरो नी वेवे, बाकी मैं करूँ कोई, मार बहन रो सुबह फोन आयो, जब वा फोन माथे रोती रोती बोली, हैं? जब वे सब कोनी गया परा, हैं, घर रो काम यूं पड़ियो। अरे वने तो रोटी करनी नी आवे, रोटी रे बाटी कोई नी खादो, ये दोई बहन भी लाई भूखा बैठा है घरे। सासू जी, घर में मैं इस मोटी हती, तो हेंग घर रो काम मैं इस करती। अब मम्मी बापड़ी हेंग घर रो काम करती, वनो तो हाथ फ्रैक्चर वेगो जो वनो तो काम वे कोनी। मां पापा लाई काम माथे जाई के हेंग घर रो काम करी। वे नैनकिया टाबरिया वणन तो हाल को करनो ही नी आवे। जण वास्ते सासू जी थोड़ा दन वास्ते भेज दो मने। सासू जी तो अंधाई से, मां दादी मौसा में हुती है, मां दादी री सेवा ही कुण करी, हैं? अरे सासू जी, मैं थन केवूं, अरे मैं नी जाऊं तो मार पीर में मारो कोई काम नी वेवे, हैं? कुण करी? ओ हो हो, देखो थे, हैं? जोणे के पीर रा सरपंच तो यही से। अरे, एक करी जणी से काम भाई, नीतर कोई काम वे ही कोनी। हैं? थू के मैं जाई ने करूं? क्यों थारे परिवार में कोई है ही कोनी? थारी काकी हो, थारी भाभी हो, थारी बड़ी माई हो के? हैं? जो वे वणन के कोनी? जो वे करी घर रो काम तो। हाँ, रोटी बाटी तो वे करन दे दे, हैं? के थू जाई जणी घर में सेवा वई, ने रोटी वणी, नितर वणी कोनी। अरे सासू जी, थे हासो को है? अरे काकी है ने वडी मायो है, हेंग है। बाकी तो ठा है, एक दन करी, दो दन करी, रोज रोज घर आई ने कुण रोटी हाक करी ने कुण कपड़ा धोई ने कुण टाबरो टिप्पण करी, कुण झाड़ू पोछा करी, कुण मारी माँ रा गाबा धोई, हैं? वो तो हेंग मनीस करनो पड़ी नी। हैं? मारी मम्मी रा में दो गायो दूध कढ़ावे, वण गायो ने कुण तो सारो नोकी ने कुण बोरी ने कुण पोटा नोकी ने, हैं? अतरो काम काकी ने वडी मायो करे कोई? अरे सासू जी, वो तो हेंग काम मनीस करनो पड़ी। क्यों मैं हेंग पहला हूँ हेंग काम करती, जको मन तो हेंग ठा है कि कटे कोई करनो ने कोई नी करनो। वे मेहमान आयोड़ा, वे रोज रोज अतरो काम नी करे लागे। बींदणी, थने के तू राजी वे के वेराजी वो। देख, थने परणाया पोताया, अमे थने हावरे मेल दिया, तो अमे हावरो रो देखो, ने हावरा में रो टके ने। हेंग दन पीर में वटे जी मत घालो। हैं? आज तो मारी माँ रे हाथ फ्रैक्चर वे गयो, काले तो वरे कोई वे जाई, परसों वरे कोई वे जाई। जण हेंग दन पीर में जाबो करो, घर में ध्यान नी दो, टाबरो ध्यान नी दो। यूं नी के भाई मारी नाना नाना टाबर है, टींगर है, मारो घरधणी ऑफिस जावे, वणो री टेमा टिप्पण करन देणो, मारा हावरा बूढ़ा बैठा, वणो रोटो करन देणी, के पीर में जीव घालो। मैं तो थने कह दियो, देख, माऊ मारे कोई साथी कुटो वे कोनी, माऊ अबे गोडा दुखे, जको माऊ घरो काम वे कोनी, टाबरो ने स्कूल भेजीजे कोनी। सासू जी, थे को तो मैं टाबरो ने हाथे ले जाऊं। हाँ, ना हाथे की ले जाई? टाबरो रे स्कूल खुली थोड़ा दनु, स्कूल नी मेलो, पै लगाओ वटे। हाँ, घणा दोरा कमाओ, कमाओ जण ठा पड़े, टाबरो ने हाथे ले जाऊं। तो सासू जी, थोड़ा दन थे कर दीजो कोनी। हाल 15 दन तो छुट्टी से, 15 दन स्कूल खुली, जरा थे कर दीजो। थोड़ा बहुत अणो ने केवूं, जको एक काम कराई दे थोरे। टिप्पण टिप्पण थे बणाई दीजो, अणो ने केवूं थे टाबरो ने उठे ने हिनोन कराई ने कपड़ा बीजा पहराई ने तैयार कर दीजो, टिप्पण थे बणाई दीजो। ओ हो हो, देखो थे, हैं? वने के दे, थारो धणी टाबरो ने तैयार कर दे, ने हिनोन कराई दे, टिप्पण लारे क्यों राखी? वने के दे, टिप्पण थू बणाई दीजे, ने टाबरो ने भेज दीजे स्कूल। थने के रियो, तू थार जा बोल बोल काम कर, कोई पीर जावणो न कोई करनो, हेंग दन हेंग दन। थारी काकियो न वडी मायो न घणी है, आखिर में वेस काम आई। देरोन जिठोणीस, बेटो जैजन कतरा दन करो? अरे सासू जी, थे हमजो, हैं? मारा घर में मैं काम करूँ जरे मारी काकियो न वडी मायो नी करे, हैं? वे कोई अतरो घर होसी? अरे सासू जी, हमजो थोड़ा, हैं? अरे, काले दन भगवान मैं तो कोई एड़ी कोई करी कोनी। अरे, अपोरे घर में कोई वेग्यो वे, हैं? तो अपोरे नणंद बाई सा ही सहाय करे ने कुण आई? दूजा आई? के थोरे देरोणी जिठोणी आई कोई? अरे सासू जी, री वात टाबरो स्कूल मेला री, हैं? तो थे टाबरो दादी हो, थे नी मेलो थोड़ा दन। हाँ, हाँ, आपे तो अड़े हुना हुकारा भरो कोनी, हैं? टाबर जाए 7 बजे स्कूल, जणे मैं 5 बजे उठूं, जणे टाबरो टिप्पण वे। ए भाई, अपो वेड़ा साथी कुटा नी वे, सोड़िया मेलिया, मार तो गोडा दुखे, हैं, कतरी दूर तो मारा पग ही को मड़े, हैं? ने मऊ एड़ा वेगा ने टाबरो टिप्पण नी वे भाई, तू बोले कोई के। मैं थने के जो मैं तो कोई हुकारो आज भरूं न कोई काल भरूं। वाह सासू जी ओ, मन तो थोड़ी उम्मीद आई हेती, हैं? बाकी ये थोरे बेटा केवे जा, जा तू पूछ, जको मारी बात ने भेज दे। कोई भी मम्मी हुकारो नी भरियो। अरे मन तो ठा ई से तो थोरी मम्मी हुकारो नी भरे, बाकी थे को जा, जा पूछ, लो पूछ दियो, कोई हुकारो भरियो कोनी। अरे मैं तो केवूं सासू जी हुकारो भर दे, हैं? अरे तो दुनिया रा लोग कटे जाई पसे। वाह, वाह, रुक तू, मैं बात करूं मम्मी। मम्मी। हाँ, हाँ बेटा, बोल तू कोई केवे, मने हेंग ठा पड़े। आई गयो, थारी लुगाई रो गुलाम वणे ने। अरे मम्मी, गुलाम रो कोई काम है? अरे मम्मी, मैं तो कहूँ थोड़ी तू हमझ, हैं? अरे अने भेज दे, अने मम्मी रो हाथ फ्रैक्चर वे गयो, ने अने मम्मी हॉस्पिटल में है। मारा सासू जी तो हॉस्पिटल में भर्ती है, हैं? उन्हें इनके हाड़ो ने वा हाड़ी वा ने ना, वे घरे दोई। मम्मी, होरे जी तो बापड़ा कोम माते जाई, हैं? आज नी जाई, तो वणा रोटी रो बाटी करे ने कुण देई? अरे मम्मी, मती कर, सुख दुख में तो भेजना ही पड़े। री बात अटे री, तो अटे तो थे होई सो, ने एड़ो थोड़ो घणो कोई कोम भाई तो मैं पो कराऊं थारी हेल्प। अरे बेटा, मने हेंग ठा पड़े थारे माय कुण बोले जको, हैं? भेज दो, भेज दो। घरे काम कुण करी? अरे मम्मी, हाल थोड़ा दन तो टाबरों छुट्टी से, हैं? स्कूलों खुली जणे मैं कर दूं थोड़ो बहुत काम, ने थोड़ा थे कर दीजो। हाँ बेटा, थे हेंग वटे वासीद कर दी, थे कर दिया ने, कुण काम करी ने, कुण टाबरों ने स्कूल मेली ने, कुण हिनोन कराई ने, कुण वणा ने वीर करी ने, रोटियों कुण करी ने, जण थे मने क्यों पूछो, क्यों फॉर्मेलिटी करन आया, हैं? थे वटे जाई ने हेंग थे करने पछे जाता परा, तू भेज दे ने था लुगाई ने, माने कट पूछा रो काम। ए अटे कोई फॉर्मेलिटी करन आया, हैं? अरे मम्मी, तू ऊंधो क्यों होसे? अरे मम्मी, आ तो क्यों ही से, हैं? के मने आयो ना, मैं 4 दिन ही वेगा, तो सासू जी मने नी भेजेला हेंग दन। बाकी मैं क्यों भेज, क्यों नी भेजे? अरे मम्मी, सुख दुख में तो कोम आवणो पड़े नी, हैं? आज वणा रे हाथ फ्रैक्चर वियो मां सासू जी रो, काले अपोरे घर में कोई वेग्यो वे, तो वे क्यों कह दियो वे के नी भेजो, नी भेजो, जीजी रावरे। अरे मम्मी, भेज दे ने, देखा कणे खरी रोवे री है, उदासी है, हैं? अरे, आपे बींदणी लाई हो, ने खरीदन नी लाई हो, हैं? थोड़ा दिन रह जाई पाछी, अने जीव राजी रही, अने तू माडी माडी अटे राख नी, तो अने मन तो पीर में रही, तो पछे आ कोई काम करी अटे। अरे मम्मी, मोन जाओ ने, मारे अच्छा मम्मी हो नी, भेज दो नी अने। वा थे को तो मैं अने छोड़े ना आऊं। हाँ, हाँ, वापस ने आई जा। के दे ने टेम आज पाछे आई जीजो। माऊ मारे घणा दिन साथी कुटो कोई वेला कोनी। हाँ, हाँ, मम्मी, आई जाई, जल्दी से आई जाई। जाओ तो कपड़ा पैक करो, मैं हालो पाछो हूँ थोने। हाँ, हाँ, कपड़ा घालो रियो मैं। अरे, लोग हासीस केवे, हैं? बेटा ने नी पनावो नी, जरे बेटो अपोरो, हैं? पनाया रो बाद में लुगाई रो वे जाए। अरे, वो तो पूरो पूरो ने लुगाई रो केणो मोने, हैं? मोरो केणो रती नी मोने। अबे लुगाई ने कोटा कोई गोलने पायो, ने के दियो पीर जाऊ। जको बेटो मारो केवे के मम्मी भेज दे नी, भेज दे नी, हैं? जणे भेजना पड़िया। अरे, हमारी बीनणी घणी चंट खोपड़ी है, हैं? अरे बेटा कतरा होशियार है। अरे, एना कमरा में डिसीजन पहला सब ले लियो, हैं? कोई करनो ने कोई नी करनो ने, कदी जावणो ने कतरा दन रेवणो। अरे, खाली मारे कने फॉर्मेलिटी करन आया। हमें जीवड़ा कोई करो, हम बैठा हजे कोनी, कोम तो करनो पड़ी। बींदणी तो गिया पीर, हैं, सुबह टेम तो उठनो पड़ी, रोटियों बनावनी पड़ी, हाग बनावना पड़ी, घर में झाड़ू काढ़ना पड़ी, पोसा फेरना पड़ी। अबे भाई के घर तो दो जणा रोटी करो तो ही वे ठोम ठीकड़ा व्यूं व्यूं वे जाए, ने चार जणा रे करो तो ही व्यूं वे जाए। अबे तो करनो तो पड़ी। बेटो केवे के हाज मोंद में अर्थ आवो, तो हाज मोंद में अर्थ आवो, पछे कोई करो, मैं बींदणी ने भेजी भगवान, हमें कहे के पनाई ने लाई जण तो कहो के भाई बींदणी करे, बींदणी करे। 4 साल पहला करता ही सता में वरे करो। अरे मारा जीव ने केड़ी देण वी आज, हैं? अरे मने बैठ बैठ ने जकी नी पड़े, मारो मन घणो ही करे, मैं ओ काम कर दूं, ओ काम कर दूं। अरे ये कदी कोई किदो ही कोनी सुला कने जको करे रिया है। अरे कोई करो रिया हो? अरे हाँ, हाँ, आयो, आयो। अरे कोई भी थारे कोई सही रियो है? अरे मारे कोई नी सही, मैं तो केवूं थे कोई करो रिया हो? अरे थने के रियो थू तारो आराम कर, बैठी है, मैं मारे बणाऊ री रोटी आग। अरे मैं तो दाल मेल दी, मारे दाल हीणे री है। ते लाई सोना ने बाटा घालू जको अबार हेंगो री रोटी ने हाग ए बणिया। हाँ, हाँ, कड़ाप तो करना ही पड़ी। हैं, सोरी आई कोनी अजे ने फोन ही नी कीधो। अरे, सोरी आवे कोई लाने वनी पनाई पोताई। अरे, अबे गी 4 दिन पहला, अबे हाउजी हेंग दन भेजे थोड़ी जको। वने घणी जीव आदी आदी वे तो भी करे कोई। अरे, तू टेंशन ले मती। सोरी आई तो बढ़िया, नी आई तो मैं मार कर दूं। हवे तो थोड़ो वेगो उठूं, रोटी हाग करे ने पसे कोम माते जाऊं। नी ओ, थे रोटी हाग करो ने कोम माते जाओ ने। थाका पावो नी, हेंग दन कोम करे ने पसे रोटी हाग कदी करो? अरे टेंशन मत ले, करना तो पड़ी। हुक दुख में कोम नी आवे तो पसे कुण कोम आई? मैं तो हेंग कर दूं, घणाई करूं। मम्मी पापा, मैं आई गई हूँ। ले, थारी माँ सोरी सोरी करती, आ थारी सोरी आई गई। पापा, तड़ेम करूँ। हाँ मारा बेटा, खुश रहो घणा। मम्मी, थने तड़ेम करूँ। कोई वियो मम्मी थारे वो हाथ रे? अरे बेटा, कोई करूँ। हैं, हवे ते घी दूध काढ़ा ने जको गाल लाठ होगी, जको हेंग मार तो हाथ फ्रैक्चर वेगो। जको पट्टो बंधे ने आई बेटा अबे। वाह मम्मी, हुणी ने तो कोई नी टाल सके। अबे थे तो आराम करो, अबे मैं आई गई हूँ, तो मैं घरो काम हेंग अपना आप करूँ। वाह बेटा, मारे तो वही सावे, मैं तो यूं केवती के अबार गी है ने हाउजी भेजी के नी भेजी के। अरे मम्मी, हाउजी भेजी, क्यों नी भेजे? हाथ मोंद में काम नी आवे जणे। अरे थने तो ठा है, मारा सासू जी तो नट गया था के मऊ तो कोई साथी कुटो वे कोनी, ने क्यों भेजूं, ने पीर में जाई जाई ने थे ईस करो कोई ने, थारी काकियो ने वडी मायो ने घणी है नी, वणा कोनो करावो ने। अरे बाकी थारा पावणा, जको कियो के मारा हाउजी रो हाथ भाग गयो तो थू जा कर, थू ईज करी, दूजे कुण करी? हाँ भाई, मैं तो केवूं मारा पोणो तो लाखों में एक है, घणा ही समझदार है ने घणा ही होशियार है। हाँ मम्मी, वो तो केणो पड़े, थारा पोणा मने कदी न कदी कोई नी केवे। हाँ, ने कई कियो पसंद करनी है, मारी पसंद है। थारी माँ तो घणी केवती कि भाई पोणा होवळा है, होवळा। अरे होवळा है तो रंग मती देखो, माय गुण देखो। हाँ, थे को ज्यूं है, गुण तो माय घणा ही है पोणा में। ओ मम्मी, थे आराम करो, मैं वणाऊं खाणो। अरे बेटा, आई है, थोड़ी हेटी बे जा, पाणी बीजो पी ले ने पसे खाणो पो वणाईजे। अरे मम्मी, मैं रसोई में अठे ईज पाणी पी लूं। थे तो बैठ जाओ, आराम करो, मैं वणाई लाऊं बार। देखो थे, बेटी तो बेटी ईज है, वडा लोग हासी ईज के बेटी री माँ रोणी ने बुढ़ापे भरे पोणी। हाँ, जको सोरी हावरे गी और बाद में हेंग दन घर रो काम मैं करूँ, नी जण मारी सोरी लान पहला केती, वो काम मैं कर दूँ, वो काम मैं कर दूँ। वाह, मैं थे बे जाओ, हवा खाओ। हेंग परेवा झूला झूल वियाओ। हाँ, हाँ, अबे मारी सोरी आएगी, काम कर दे हेंग। देखो सा, मैं आई, मारा माँ बाप कतरा खुश विया। अरे, मैं तो यूं केवूं, बहुओं ने तो कदी तो पीर भेजनी सीजे हाजमोन में तो, हैं? अरे, मारा माँ बाप घणा दोरा मोटा करने मने हारे भेजिया। हैं, अणा रे सुख दुख में मैं काम नी आवो, जणे कुण काम आई? लो सा, आपने वीडियो केड़ो लागो, लाइक करजो, कमेंट करजो, ने मने बताईजो पाछो।